कोभिड-19 सम्बन्धी संयुक्त राष्ट्र संघीय विशेष महासभायात सम्बोधन। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं कोभिड-19 विरुद्धया खोप विश्वया हे सार्वजनिक पहुँचय् दयेके मालीगुलिं बँ बियादीगु दु। कोभिड-19 सम्बन्धी संयुक्त राष्ट्र संघीय विशेष महासभायात सम्बोधन यासें प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं कोरोना विरुद्धया खोप फुक्कसिगु पहुँचय् दयेमाःगु धयादीगु खःसा वय्कलं 31 क्वःगु विशेष महासभाय् कोरोना विरुद्धया खोप नाफामूलक मजुसे विश्वया फुक्क देश व नागरिकया पहुँचय् थ्यनीगु कथं जुइमाःगु धयादीगु खः। अथे वय्कलं गरिबी, अप्वःगु असमानता, जलवायु परिवर्तनया कारणं लाइगु संकट व कोरोना थज्याःगु महामारी फैले याःगु भाइरसया संक्रमणया चुनौती विरुद्ध ल्वायेत विश्वया फुक्कं देश छधी जुइमाःगुलिं नं बँ बियादीगु दु। संयुक्त राष्ट्र संघया विशेष महासभाय् प्रधानमन्त्री ओलीं कोरोना नियन्त्रण लिसें रोकथामया लागि नेपालं याना वयाच्वंगु कुतः बारे नं जानकारी बियादीगु खः। महासभाय् प्रधानमन्त्री ओलीया सम्बोधन याये न्ह्यः हे वय्कःया अडियो व भिडियो रेकर्ड यानाछ्वःगु खःसा संयुक्त राष्ट्र संघया विशेष महासभाय् मेमेगु देशं नं कोरोना लिपा जुयाच्वंगु चुनौती व रोकथामया उपाय बारे थःपिनिगु अनुभव नं न्यंकूगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं कोभिड-19 नं ब्वलंगु विषम स्थिति शिक्षा काइपिं बालबालिकाया अधिकारयात ध्यानय् तयाः सरकारया नीति तथा कार्यक्रमया प्रभावकारी रूपय् कार्यान्वयन यायेत आग्रह यानादीगु दु। थ्व अवसरय् शिक्षा मन्त्री पोखरेलं शिक्षाया नीतिगत विषय व वइगु दिनय् शिक्षायात नागरिकया ज्ञान, सीप व सचित्र निर्माणया देशपाखें अभिमुख यायेगु आवश्यक दुगु धयादिल। सचिव मैनालीं नीति व ज्याझ्वःसं न्ह्यथनेजाःगु मूलभूत नं विषय व आः सञ्चालन जुयावयाच्वंगु वैकल्पिक प्रणालीया स्यनेगु ज्याझ्वःया विषयसं धयादीगु धकाः मन्त्रालयया प्रवक्ता दीपक शर्मां जानकारी बियादीगु दु। नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 2,38,861 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं शुक्रबार 1272 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घण्टा दुने 1575 म्ह लंकाः अस्पतालं वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,21,847 थ्यंगु दु। नेपालय् 15,447 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने 16 म्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1667 थ्यंगु मन्त्रालयनं धाःगु दु। वीर अस्पतालया आन्दोलनरत कर्मचारी व चिकित्सा विज्ञान राष्ट्रिय प्रतिष्ठानया पदाधिकारी दथुइ सहमति जूगु दु। आन्दोलन याःगु 46औं दिनय् जूगु वार्ताय् आन्दोलनरत कर्मचारी व प्रतिष्ठानया पदाधिकारी दथुइ न्यागू बुँदय् सहमति जूगु खः। कोरोना भत्ता वितरणय् खनेदुगु छुं छुं त्रुटि सम्बन्धय् अस्पताल प्रशासन व आन्दोलनरत पक्षया प्रतिनिधि दथुइ दुथ्याइ कथं समिति दय्काः समानुपातिक वितरणया आधारय् सुधार यानाः वितरणया व्यवस्था यायेगु सहमति याःगु दु। कोरोना बीमा क्षतिपूर्तिया सम्बन्धय् सम्बन्धित पक्ष नाप छलफल याइगु, कर्मचारीपिन्सं काये ल्यं दनिगु आर्थिक वर्ष 2076/77 या औषधि खरिद खर्च कार्यकारी परिषदपाखें निर्णय यानाः 7 न्हु दुने उपलब्ध याकेगु, सेवा विस्तार भत्ता वइगु 6 वाः दुने 2 लाःया भत्ता उपलब्ध याकेगु व ल्यं दनिगु नियमित याना वनेगु सहमति जूगु खः। सहमति नाप आन्दोलनरत कर्मचारीतय्सं शुक्रबारनिसें हे विरोधया दक्व ज्याझ्वःत दिकूगु दु। आन्दोलनरत कर्मचारी 6 वाः दुने सहमति नं कार्यान्वयन मजुल धाःसा हाकनं आन्दोलन यायेगु धकाः धयादीगु दु। बागमती प्रदेश व देय्‌या संघीय राजधानी स्वयेगु ल्याखं विद्युतीय सवारी साधन चले यायेगु तयारी सुरु जूगु दु। बागमती प्रदेश सरकारं संघीय राजधानी लिसें मेमेगु शहरयात प्रदेशया राजधानी हेटौँडालिसें स्वयेगु ल्याखं सरकारी विद्युतीय बस सञ्चालनया गृह कार्य सुरु याःगु खः। बागमती प्रदेशया भौतिक पूर्वाधार व विकास मन्त्री रमेश आलं प्रदेश अन्तर्गत येँ लागायात थीथी शहरय् विद्युतीय बस व मेमेगु सवारी साधन सञ्चालनया निंतिं प्रदेश सरकारं गृह कार्य सुरु याये धुंकूगु जानकारी बियादिल। वय्‌कलं वःगु छुं ई न्ह्यः दुने हे बस सञ्चालन यायेगु जुइ धासें उकिया निंतिं प्रदेश मन्त्री परिषदया बैठकय् प्रदेशया यातायात व्यवस्था सञ्चालन अध्यादेश 2077 यात स्वीकृति याये धुंकाः प्रदेशया 11 गुलि जिल्लाया 119 गु स्थानीय तहलय् विद्युतीय बस सञ्चालन यायेगु जुइ धयादिल। पेट्रोलियम पदार्थया विक्रेतातय्सं पम्प बालं मबीगु जूगु दु। लिपांगु इलय् थीथी थासय् सञ्चालन जुयाच्वंगु पम्प बालं बियातःगु लुसेंलि निगमं सुचं पिकयाः पम्प बालं बी मदइगु धकाः धाःगु दु। निगमं जारी याःगु सूचनाय् धयातःगु दु, पेट्रोलियम पदार्थ विक्रेता विनियमावली 75 या परिच्छेद 6 विनियम 30 दलय् व्यवस्था जूकथं सुं नं विक्रेतां पम्प बालं ब्यूसा निगमं आपूर्ति बन्द याये फइगु प्रावधान दु। थ्व प्रावधान कथं विक्रेतातय्सं थःगु पम्प बालं मबिसे विनियमावली कथं थःम्हं हे सञ्चालन यायेत इनाप याःगु दु। निगमं तःकःमछि बालं मबीत इनाप याना वयाच्वंगु धासें विनियमावली विपरीत सुनानं पम्प बालं ब्यूगु लूसा कारबाही जुइ धकाः धयातःगु दु। नेपाल सरकारं कोरोना भाइरस रोकथाम लिसें नियन्त्रणया लागि लकडाउन यासेंलि बैंकतय्सं मेगु बैंकया एटिएम धिबा लिकाःसां नं छुं नं शुल्क मतुइगु व्यवस्था आः खारेज जूगु दु। धिबा लिकायेत अन्ततः बैंक एटिएम कार्ड प्रयोग यायेबलय् छुं नं शुल्क मतुइगु व्यवस्था थनिंनिसें खारेज जूगु खः। छगू बैंकया एटिएम कार्ड प्रयोग यानाः मेगु बैंकं एटिएम धिबा लिकात कि आः शुल्क तुइगु राष्ट्र बैंकं धाःगु दु। बैंक मौद्रिक नीतिया त्रैमासिक समीक्षा यासें आः मेमेगु बैंकया एटिएम प्रयोग याःबलय् शुल्क मतुइगु व्यवस्था खारेज यानाः रकम पुले माःगु धाःगु खः। थ्वसिया न्ह्यः राष्ट्र बैंक कोरोना भाइरसया असर दतले न्ह्यागु नं बैंकया एटिएम पाखें धिबा लिकाःसां नं शुल्क मकायेत बैंकयात निर्देशन ब्यूगु खः। उगु निर्देशन खारेज यानाः बैंकतय्सं साविकया व्यवस्था कथं शुल्क कायेत धाःगु खः। बैतडी 10 किलो चरेस नाप छम्हय्सित ज्वंगु दु। ज्वंम्ह बझाङया बुगल नगरपालिका 9 या 30 दँया मानबहादुर धनुक जूगु बैतडीया प्रहरी प्रमुख तथा प्रहरी नायब उपरीक्षक डिएसपी नारायण प्रसाद अधिकारीं जानकारी बियादीगु दु। धनुकयात विशेष सुराकीया आधारय् सुदूरपश्चिम क्षेत्रीय अनुसन्धान समूह आरआइटी व जिल्ला प्रहरी कार्यालय बैतडीया संयुक्त टोलीं ज्वंगु खः। झोलाय् चरेस ज्वनाः न्यासि वनाच्वंबलय् ज्वनागु धकाः जिल्ला प्रहरी कार्यालय बैतडीं धयादीगु दु। वय्कःयात बिहिबार बहनी 11 पुचौदी नगरपालिका 6 या मोडली धारपाखें ज्वनागु धकाः आरआइटी धयादीगु दु। ज्वंम्ह धनुकयात जिल्लाय् हयाच्वनागु धकाः प्रहरीं नं जानकारी बियादीगु दु। चितवनया इच्छाकामना गाउँपालिका 5 य् लाःगु ऐतिहासिक धर्मस्थल इच्छाकामना देगलय् जुइगु पञ्चमी मेला थुगुसी मजुइगु जूगु दु। कोरोना भाइरस संक्रमण फैले जुइ फुगुलिं मेला स्थगित याःगु खः। इच्छाकामना सिद्ध बाबा संरक्षण समितिया अध्यक्ष रामप्रसाद बोहरा मनूत म्वःम्वः जुइबलय् कोरोना फैले जुइ फइगुलिं मेला स्थगित यानागु धयादिल। दँय्‌दसं कछलागा पञ्चमीया झ्वलय् जुइगु मेला थुगुसी शुक्रबार व शनिबार लाःगु दु। आइतबाः सुथय् धाःसा भीड मजुइगु कथं व्यवस्था यानाः दर्शन व पुजाया लागि देगः खुल्ला याइगु धकाः वय्‌कलं धयादीगु दु। चच्छि मेला जुइगु व सुथय् बा स्यानाः पुजा याइगु परम्परा दुगुसा थगुनेनिसें गाउँपालिका मेला खुन्हु सार्वजनिक बिदा नं ब्यूगु खः। मनकामना अजिया न्हय्‌म्ह तःकें मध्ये इच्छाकामना छम्ह कें जूगु किंवदन्ती दु। मोटर वनीगु लँ दसेंलि आः मनकामना वनीपिं तीर्थयात्रीपिं पर्यटकत इच्छाकामना नं वनीगु यानाच्वंगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। इटाली कोरोना भाइरसया संक्रमण फैले जूगु धासें हाकनं न्हूगु प्रतिबन्धात्मक व्यवस्था तयेगु घोषणा याःगु दु। महत्त्वपूर्ण नखःत न्ह्यःने वःगुलिं नखः हनेगु झ्वलय् कोरोना भाइरसया महामारी थप फैले जुइ फुगु अनुमान यासें हाकनं प्रतिबन्धात्मक व्यवस्था लागू याःगु खः। प्रधानमन्त्री गिसेप कोन्ते न्हूदँ थज्याःगु नखःचखः व बिदा हनेगु झ्वलय् महामारी थप फैले जुइके मबीत न्हू प्रतिबन्धात्मक व्यवस्थायात घोषणा जूगु जानकारी बियादिल। न्हूगु व्यवस्था कथं मानवीय गतिविधि व आवतजावतयात नगरपालिका व क्षेत्रय् जक सीमित याइगु जूगु दु। छगू नगर वा क्षेत्रं मेगु नगर वा क्षेत्रय् वनेत प्रतिबन्ध तइगु वय्‌कलं धयादिल। न्हूगु प्रतिबन्धात्मक व्यवस्था वइगु डिसेम्बर 21 निसें जनवरी 6 तारिख तक जुइगु वय्‌कलं धयादिल। थौंयागु समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा राजु श्रेष्ठयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।